केमिति काम कला देखिल तो शंकर आज्ञा भणजा बैशाख को लगे एमिति ड्रामा भेट करदेली जे से विवेक दासटा घर छाड़ी जीवाकू बाट पाइलानी ठीक कथा आज्ञा मामुर बुद्धिटा परा भारी पाकल सेइथिपाई शकुनी मामुर बुद्धि भी आपणक बुद्धि पाखरे हार मानी जीव मामू मामू जुगे जुगे मामू मामू पाई पांडव मनकर अज्ञात वास मामू पाई अभिमन्युर चक्रव्यूह भितरे रक्त समर मामू पाई कुरुवंश ध्वंस आ मामू पाई महाभारत हेले आज्ञा मामुंकर दानटा सबु बेले जे ठीक पड़िबो एहार तो किछि ग्यारंटी नाही आज्ञा पड़िबो ढंकर आज्ञा निश्चय पड़िबो सेदिन शकुनी मामुर दानटा जेमते ठीक ठीक पड़िथिला आज ए मामुर दानटा भी ठीक ठीक पड़िबो गोटे चलिबारे केबे भूल हेबोनी आज्ञा से भरोसा कहार नथिला भी ए इंस्पेक्टर असित्र अछि मामू आपण लंबा दान पकाई मते सब इंस्पेक्टर करचंती आ आज ए इंस्पेक्टर असित जोटी पहुंची से सब मामूर लंबा दान मामू अल्प रागिले बहुत क्षति करे सेदिन सूरत दासटा मो विरोध रे साक्षी देइथिला बोली ताकिरु मो लुह धरई देली लुह आ मो विरोध रे पार्टी खोलिला बोली ता पुओ बसंतटाकू मो सबुदिन पई मुख करी देली अरे सेई दीपाई तो जगन्नाथ दासंकर पदे कथा करी कराऊ थाए मुई तो बिनु अन्य गति नाही सबू भूली जाइची आज्ञा असल कथाटा ए जाए कहिनी आपनकू को कथा कौन जानी पारुना हाथी आज्ञा से सूरदासर कथा कौन करछि से ओहो गंधेइला कौन न करिची कहूना हाथी आज्ञा मुखिया सीटा को छड़ई नबा पाई सीए सला जाई गाँ सारा बुली बुली शिखौची एई कथाटा तमे केमती जानिलो शंकर ओहो केमिति न जानिबी कहूना हाथी आज्ञा एई शंकरषण षंढ खबर कागज डे आज्ञा ए गाँर सबू भितरी बाहर कथा सबू मो कोल कागज रे छापी हे जाए सेइथिपाई मामुक सीटा को छड़ई नहीं मुरारी महापात्र को दबा पाई सीए सला गाँ सारा बुली बुली शिखौची और मूल लागुथिबा से मूलिया सूरत दासर कथाटा सुनी तमे एमती व्यस्त काई हेई पड़छ मु सुने ओहो केमिति व्यस्त न हेबे कहूना हाथी आज्ञा कथारे अछि बिलुआ बड़ चतुर पैड़ बड़ मधुर बुझिले आज्ञा शत्रु को छोट भाबिबा ठीक नुह कि हो पुरुष धरी पटनायक लोक गाँर मुखिया रही आसिछंती सेथिपाई मामुक पकेइला छेपकू ए गाँ लोके पर हाथ पातंती सेइथिपाई तो मामू आमर हाँ कहिले हाँ हुए ना कहिले भी ना हुए आउ आपण कहउतंती सिए छोट मामू ओ मामू मामू ओ किए मिटी कोन चिंता करूछंती आज्ञा अरे दान विषय चिंता करुतली दान लंबा दान कचे पुओ बा जो 12 दान रे से सूरदासर 12टा बाजिब आज्ञा दानटा जदि 12 न हेई 11 रे रही गला शंकर
ଏଗାରରେ ଏକ ଯୋଗ କରିବାକୁ ଏ ମାମୁଁକୁ ବେଶୀ ସମୟ ଲାଗିବନି। କଥାଟା ବୁଝିପାରିଲିନି ମାମୁଁ। ବୁଝିପାରିଲୁନି? ଆରେ କଚେ ପୁଅ ବାର ଦାନରେ ଦ୍ରୁପଦର ଝିଅ ଦ୍ରୌପଦୀ ଲଙ୍ଗଳା ହେବ। ଇଏ ବୋପା କଥାଟା ମୁଁ ଏବେ ବି ବୁଝିପାରିଲିନି ମାମୁଁ। ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ତମେ ଠିକ ବୁଝିପାରିବ। ମାମୁଁ ମାନଚିତ୍ର ଆଙ୍କିବ ସେଇ ସୁରଦାସ୍ୟ ସ୍ଥିତି ଦେହରେ। ଭାରତ ମାନଚିତ୍ର ନୁହେଁ, ପୃଥିବୀ ମାନଚିତ୍ର। ଯୋଉ ମାନଚିତ୍ରଟାକୁ ପ୍ରଥମେ ପଢିବ ତା ଗୁଙ୍ଗ ପୁଅ ବସନ୍ତ। ସେଇଠି ମୁଁ ନଥିବି, ଥିବ ତମେ ଆଉ ଶଙ୍କର। ମୁଁ ସେଇଠି କ'ଣ କରିବି ମାମୁଁ? ଯାହା ଭଣଜା ମାନେ ମାମୁଁ ପାଇଁ କରନ୍ତି ତମେ ଠିକ ସେଇଆ କରିବ। ମାମଲାଟା ତାହେଲେ ଏଥର ଠିକ କ୍ଲିୟର ହେଇଗଲା। ନାଇଁ ଶଙ୍କର, ଆଜ୍ଞା କ୍ଲିୟର ହବାକୁ ଅନେକ କିଛି ଅଛି। ଆଜ୍ଞା ଡାଏଗ୍ରାମଟା ତ କାଟିଦେଲ, ଏଥର ପୁରା ଠିକ ହେଇଗଲା। ଆଉ କ'ଣ ବାକି ରହିଲା? ବାପି ଅଛି ସେ ବିବେକ ଦାସର କଥା। ତା ହିସାବଟା ବାକି ଅଛି। ବିବେକ ଦାସ? ସେ ହଁ। ବିବେକ ଦାସର କଥା ଆପଣ ଏବେ ବି ଭୁଲି ନାହାନ୍ତି? ଆରେ ସେଇଟା ତ ମାମୁଁର ଗୋଟେ ଖରାପ ଗୁଣ। କୌଣସି କଥାକୁ ଏତେ ସହଜରେ ମାମୁଁ ଭୁଲି ପାରେ ନା। ସେଦିନ ମୋରି ବଙ୍ଗଳାରେ ମତେ ସେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିଥିଲା। ତା ପୁତୁରାର ଖାକି ଡ୍ରେସଟା ପାଇଁ ତା ମନ ଭିତରେ ବହୁତ ଗର୍ବ। ହେଲେ ମୁଁ ଚାହେଁ ତା ପୁତୁରା ସତ୍ୟ ତା ପାଦ ଧୂଳି ନେବା ବଦଳରେ ତା ଉପରକୁ ହାତ ଉଠାଉ। ମାମୁଁ ତା ମାନେ ଆପଣ କହୁଛନ୍ତି? କଥାଟାକୁ ତମେ ଠିକ ଭାବରେ ବୁଝିପାରିଲ ଇନ୍ସପେକ୍ଟର। ମୁଁ ଚାହେଁ ଏ ଗାଁ ନୁହେଁ, ବିବେକ ଦାସ ଏରିଆ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାओ। ମୁଁ ଚାହେଁ ତାର ସିଭିୟର और मेंटल टचर। ମାମୁଁ अरे व्यस्त होनी, ପ୍ଲାନ୍ଟାକୁ ମୁଁ ତମ ମୁଣ୍ଡ ଭିତରେ ଠିକ ଭାବରେ ଏଇ ଶଙ୍କର ତମ ପାଖେ ପାଖେ ରହିବ। ତମର କିଛି ଅସୁବିଧା ହବନି, ତମକୁ ସେ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ବିଚରାର ଅବସ୍ଥାଟା ଏଥର ପୁରା 3 ଗୁଣ ଖରାପ ହେଇଯିବ। 2ରେ 2 ଗୁଣିବା ଯାହା, 2ରେ 2 ମିଶେଇବା ତାହା। ତମେ ମିଶେଇବ କି ଗୁଣିବ ମୁଁ ସେ କଥା ଜାଣିନି। ହେଲେ ମୋର ଖାଲି ପ୍ଲସ୍ ପଏଣ୍ଟ ଦରକାର, ମାଇନସ୍ ନୁହେଁ। ଏ ମାମୁଁର